कंचन राज हाजीपुर वैशाली एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। धारे में जल करे मार सखी रे यारा धारे में जल करे मार सखी रे यारा हो जाला डर से फरार सखी रे यारा धारे में जल करे मार सखी नीम चौक चौसीमा वैशाली। सबका से आगे जाला उ देवा घर देवा घर कहेला गनी भोला के नगर भोला के नगर सबका से आगे जाला उ देवा घर कहेला गनी भोला के नगर कहेला बानी आगा खाट सखी सखी रे यारा हमार धारे में जल करे मार सखी रे यारा हमार। डीजे कंचन राज नीम चौक चौसीमा वैशाली। में जाए राम से ना कर तू झमेला ना कर तू झमेला कहे बानी देखा भोला के चला जख्म जाए राम से ना कर तू झमेला भारती निराला दिलदार सखी रे यारा हमार धारे में जल करे मार सखी रे सखी रे यारा हमार सखी रे यारा हमार। भगवती रिकॉर्डिंग स्टूडियो नरकटियागंज।